कड़वा कड़वा बोल क्यों बोल्या भावज मारी, ये कड़वा कड़वा बोल क्यों बोल्या भावज मारी, छोरा के लागे कोरे काळजे रे, छोरा के लागे कोरे काळजे। किणरी कहीजे लाडकड़ी ने, कांई इणरो नाम रे। किणरी कहीजे लाडकड़ी ने, कांई इणरो नाम रे। किणरे देसां में पेमल रो सासरो रे। किणरे देसां में पेमल रो रेवणो। और बिल्कुल मैं बुलाना चाहूंगी साथ ही में जो एक्टर में इसी भजन में हमारा साथ दे रहे थे कंवर जी, उनसे मैं निवेदन करूंगी कि स्टेज पे आ जाएं। हाँ, हाँ जी। जय हो, जय हो वीर तेजा जी महाराज की। ये छोटी सी जिंदगी है, रात लंबिया लंबिया, ओ घर आजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी, घर आजा परदेसी, कि तेरी मेरी एक जिंदड़ी। कुणी म्हारी कीनी सगाई माता जननी हो, कुणी म्हारी कीनी सगाई माता जननी, कुणी तो परणाया पीळा पोतड़ा, कुणी तो परणाया पीळा पोतड़ा। ए काका बाबा परणायो, मामोसा परणाया, ए काका बाबा परणाया, मामोसा परणाया, ए काका बाबा गावे रे, ए कोकिलो गावे रे, ए काका बाबा गावे रे, ए कोकिला गावे रे, ए काका बाबा परणायो, मामोसा परणायो, ए काका बाबा परणायो, मामोसा परणायो। हेलो, हेलो। रमेश जी, थोड़ा ध्यान हो। हाँ। अजी, है तो कई कोनी, पर म्हारो केबा को तो मतलब यो है कि थोड़ी शांति बणाई राखजो। शांति। थाको माइक तो लेके आओ। दे दे, अल्लाह के नाम पे दे दे रे बाबा। अल्लाह तुम्हें बहुत देता रे बाबा। आजकल तो 4-4, 5-5 किलो आंबा देता रे बाबा। अजी सुणो। ये कई केरी? अजी सीधा चालो, कई होग्यो थाके? जब जैसे ही तुम मेरे बड़े आती। हाँ। कंट्रोल रमेश, कंट्रोल। ए जी, कई होग्यो? Don't touch my क्यों? खांदा। अजी कई होग्यो जो? जब भी तू मेरे खांदा के हाथ लगाती, हाँ। तो मेरे को धूजणी छूटती। जो? और मेरे को ठंड लगने लगती, बड़ी बड़ी घूमड़ियाँ होती। अजी तो ओढ़ के सो जाओ। हाँ? सो जाओ। गुदड़ा नहीं है, गुदड़ा। तो सुणो म्हारी बात। हाँ। देखो। कई? कई के जठे भजन चालता रेवे, हाँ, हाँ। वठे छोटी छोटी शेर शायरी होती रेणी चावे। क्यों के भगतां ने कई मनोरंजन होतो रेवे। एक ही तरह को प्रोग्राम न चालणो चावे। सभी कलाकार आयोड़ा जो कई मिक्स सुणावे ने, जदी कोई आनंद ही अलग बात को आवे। हमारे को भी मिक्स वेज पसंद है, मिक्स। तो सुणो म्हारी बात। हाँ, अरे पसंद है कन कोई ने? ओ, उन्ना मौसम बण गयो। तो सुणो म्हारी बात। हाँ। देखो, मैं डोकरा के लिए एक छोटी सी शायरी सुणा दूं। आमास माता के दरबार में आवे, बूढ़ा हो जावे, दिखे कोनी आंख्यों, अंधा हो जावे और आंख्यां में आंसू पड़बा लाग जावे, तो ये अपणे जो आंख्यां का अंगूर है, ये नेम ही सूख जावे। नहीं, इतना बूढ़ा ही बूढ़ा दिखे कई, ये मोटियार बोरा बोरा मुंडा कने दिख रिया। अजी आंख्या तो आंख्या ताजा ताजा दे रखी माता रानी। आंख्या फर फर, मूछा तर तर। तो सुनो म्हारी बात। कई? एक छोटी सी शायरी सुना दियो। सुना दियो, सुना दियो। कि ए खुदा, इन सूखे हुए अंगूर को पानी दे दे। वाह छोरी वाह। क्या? हम मोटियार तेरे से बहुत खुश हैं। क्यों? क्या तुमने शायरी बोला है, इसे मोटियार बहुत प्रसन्न है और ये प्रसन्न होके तुम्हें इनाम देना चाहते हैं। अच्छा, काई इनाम देवो चाह रहा? तुम्हें झंडा के दिन नुंगती दी जाएगी। अच्छा, तो सुनो म्हारी बात। कई? ए खुदा, इन सूखे हुए अंगूर को पानी दे दे। अरे हुदा, अंगूर हूक गया रा, पानी पा रा, पानी पा। अजी, हाँ? अजी, ए आपणा आख्या का अंगूर है। अच्छा, ओ अच्छा, याने अंगूर केवे कई? हाँ। मने तो नंगे ही कोई नी थाकी छोकरी। नंगे होती तो? हाँ? यो कुण है? ये तो म्हारो बॉडीगार्ड है। हाँ? हाँ। ओ my God, वो बॉडीगार्ड है। बहुत अच्छी। नमस्ते, नमस्ते। अच्छा सुनो। हैं? या अगला भजन में नागिन बेणी ने थाने सपेरो बणाऊं मैं। नागिन तो नन लाग री, मने धामलडो हांप लाग रियो है। तो सुनो म्हारी बात। हैं? ए खुदा, इन सूखे हुए अंगूर को पानी दे दे। हाँ। बस सुन ले मेरी इतनी सी पुकार। हाँ। के इन बुड्ढे को फिर से जवानी दे दे। Objection milord. कई है? Objection milord. अच्छा, क्यों? एक थम, एक दो। अबे म्हाको भी सुन लो। सुनाओ। रानी जी। हाँ जी। नहाना है तो बीच में नहाओ। हाँ। किनारों पर क्या रखा, बोलो वाह वाह। अरे नहाना है तो बीच में नहाओ। हाँ। किनारों पर क्या रखा? हाँ। अरे प्रोग्राम करना है तो आमज माता के यहाँ आओ, भीलवाड़ा में क्या रखा? जोरदार की ताली बजाओ एक बार। ओ लीलण असवार तेजाजी, गांव बनेरा जावे वो। ओ लीलण असवार तेजाजी, गांव बनेरा जावे वो। रायमल जी री पोळ्या आया पावणा। रायमल जी री पोळ्या आया पावणा। ओ कड़वा कड़वा बोल्या, लीलण मन बोले, ओ कड़वा कड़वा बोल्या, सासू जी मन बोले, ओ परणे म्हारो जावे रे, ओ तेजल म्हारो जावे माँ, ओ तेजल ने मनावो माँ। जयकारा जमात का। उलादर रे माई माता आमजिया विराजिया। दूर दूर सु आवे जातरी दर्शन थारा पाय रया। अरे रे रे, अरे रे रे, अरे रे रे लागे वो जयकारा आम जमात का। अरे रे रे लागे वो जयकारा आम जमात का। अब कौन कौन भक्त आमज मैया का जयकारा लगाएंगे, एक बार दोनों हाथ ऊपर कर ले बिल्कुल। कि जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है, जिंदगी में कभी खुशी तो कभी गम होता है। ओ मेरी आमज मैया के नाम पर तालियां वो ही बजाते हैं जिनके हाथों में कुछ दम होता है। तो उठा करके ये दोनों हाथ सीधा ऊपर बिल्कुल, और मीठी मीठी ताली 11 बार बजानी है आमज माता के नाम पर। 1, 2, 3, 4। बोल आमज मात की। अरे रे रे लागे वो जयकारा आमज मात का। जियो भाई। बोले, कलयुग माई तीरथ मोटो ओलादर रे मायने। कलयुग माई बण्यो देवरो ओलादर रे मायने। आमज माँ को ही आसरो इण दुनिया रे मायने। आमज माँ को ही आसरो इण दुनिया रे मायने। अरे रे रे, अरे रे रे, अरे रे रे लागे वो जयकारा आमज मात का। अरे रे रे लागे वो जयकारा आमज मात का। बोले, मंदिरिया री शोभा प्यारी जगमग जोता जाग रही। मंदिरिया री शोभा प्यारी जगमग जोता जाग रही। मूरत थाकी घणी रूपाली मनड़ा माई भाय रही। मूरत थाकी घणी रूपाली मनड़ा माही भाय रही। अरे रे रे लागे वो जयकारा आमच मात का। अरे रे रे लागे वो जयकारा आमच मात का। ओलादर रे माई माता आमच मां बिराजिया। दूर दूर सूं आवे जातरी दर्शन थारा पाय रया। अरे रे रे लागे जयकारा आमच मात का। अरे रे रे लागे वो जयकारा आमच मात का। जय हो। ओलादर की आमच मां ने अर्जुन राणा गाय रया। दुखिया की थे सुणो विनती, दर्शन म्हाने दे रया। ओलादर की आमच मां ने अर्जुन राणा गाय रया। दुखिया की थे सुणो विनती, दर्शन म्हाने दे रया। अरे रे रे, अरे रे रे, अरे रे रे लागे वो जयकारा आमच मात का। अरे रे रे लागे वो जयकारा आमच मात का। ओ मैया मेरी मैया।